राम राम संगी हो, जय जोहार। लो मैम। ते खूबे बस मत बेटा, है ना? अभी ले बेटा। ले आ दे, आ बेटा। बड़ी बढ़िया स्कूल जा है। नहीं लगी जी अच्छा से। कोई बात नहीं, अच्छा से लगा दो, बोलो जी। हाँ, ठीक। लो जी, आपको लगा दूँ? नहा तो डाले ही है। नहीं लगा। आपका तो आलू देखे, आलू देखे। पापा, आपको तो आलू ना, पापा। वाह, क्या बात है पूर्णिमा, कहाँ पे टीका लगा दिया मैम? कहाँ गाड़ी में? तो संगवारी हो, देखो पूर्णिमा आज नया प्रकार के बनाथे भजिया। का का भजिया जी? अरे आलू और प्याज के यार, लेकिन ऐसे मैं देखे हूँ वीडियो में तो बनाए के ट्राई करत हूँ। तो ये देखो संगवारी हो, नया प्रकार के आलू भजिया है। आलू प्याज बारीक दोनों है। प्याज मिक्स है, आलू प्याज है ना। एकर लिए का स्पेशल चटनी रही जी? टमाटर के चटनी में नहीं खाते, और का स्पेशल बनती हाँ। है ना? ठीक है। खा के देखबे कैसे लगत है, काहे के बहुत ककड़म ककड़म लगी। मजा आ जाए, मतलब दाई के लिए नहीं है खाए के लिए। दाई बर आलू भजिया बनाहूँ ना, वही पे रखे हूँ। चल ठीक मैडम, बढ़िया से बनाओ, उसके बाद फिर बनने के बाद आप रिव्यू देना। तैं देबे रिव्यू, कैसे लगत तेला। रिव्यू लेना, हम देंगे। मत कहा था एक दो मकेन भी छान दे दो मल बचे बुचाए। सोने पे सुहागा इसे के। लास्ट टाइम छान दो दादा, लेकिन वो बहुत खराब है। देखा संगवारी हो भजिया। जबरदस्त, जबरदस्त। अच्छा। बहुत अच्छा बनाए है संगवारी हो पूर्णिमा भजिया। देखो ऐसना शेप के है, लेकिन बनाए बहुत अच्छा है संगवारी। मैं भी ऐसना पहली बार ट्राई करे हूँ मैं ऐसना भजिया, पर दिखत अच्छा है ना, एकदम क्रंची क्रंची। पानी ल धर ले, भुला जाबे। दाई, पुण्य प्रताप में भुला जाबे, पानी ल धर ले रही। बने बार दे। ए नंदू। ले, चल, मोला दारू के बोतल तो है। नहीं, पानी है। बाटे जाता बढ़िया बाट के आ रतनपुर ले। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करता हूँ आप मन के नवा सीजी ब्लॉग में संगवारी हो। और सुबह के हो गए 5 बज गए संगवारी हो, अभी उठे हूँ और वही मम्मी वाले टेंशन फिर शुरू कि का बनाओ टिफिन में। संगवारी हो, सच बोलते कि 3 ही दिन हुए अभी बच्चा मन ले स्कूल जात और मैं सोचा था कि का डालूँ टिफिन में बच्चा मन के। और ये देखा संगवारी हो, आज मैं बनात हूँ लइका मन के टिफिन बर सिंपल आलू के भजिया। मिर्ची वाले सिंपल आलू के भजिया संगवारी हो, काहे कि मिर्ची वाले बच्चा मन खाए नहीं। और पता नहीं संगवारी हो, आज सुबह से काहे मोर आँख में इतना इचिंग होथे, बहुत खुजलात हे ये वाले आँख एकदम। लगथे कि हॉस्पिटल जाके दिखाए लगी पड़ही। तो चला संगवारी हो, आप मन बने रहिए आज के ब्लॉग में। और संगवारी हो, लइका मन के टिफिन हो चुके हे तैयार। अउ देखा संगवारी हो, ते लइका मन बर मैं हा फल वल छीलत रहेंव, अनार, सेब, मोर घर में जो भी फल रहिथे संगवारी हो, मैं लइका मन ला खिला पिला के ही भेजथों, दूध वूध पिला के, ताकि स्कूल में जाके लंच करे तो भी अच्छा, ना करे तो भी अच्छा संगवारी हो। ये सोच के मैं घर से बच्चा मन ला खिला पिला के ही भेजथों। और सुबह सुबह ही मैं उठा के वही 7, 7:30 बजे के आसपास इनका फल वल खिला देथों संगवारी हो। तो मन में संतुष्टि रहिथे कि कुछ खा के गए हैं बच्चा मन घर से पेट भरे हुए बोल के। तो अभी तो संगवारी हो, नया नया मैं बच्चा मन ला स्कूल भेजत हों, तो मोला बहुत टेंशन लगथे कि खाही ढंग से कि नहीं खाही बोल के। खैर, मैडम मन रहिथे स्कूल में, तो उतना टेंशन के बात नहीं है संगवारी हो, मन तो खिलात ही होही। और बताओ संगवारी हो, अभी से मोर तो मम्मी वाले टेंशन शुरू हो गे, डेली टिफिन में का बनाऊँ। मोला तो समझ ही नहीं आय कि का बना के डालँव। एक तो ये बच्चा मन ऐसे नखरेला रहिथे ना, का खाही का नहीं खाही, वो सोच के टिफिन डाले ल पड़थे। बड़े बच्चा भी नहीं कि रोटी डाल दे, ये डाल दे, वो डाल दे, इनका तो खाए के हिसाब से डाले ल पड़थे संगवारी हो। तो वही सोचत बैठे रहिथों मैं कि का बनाऊँ, का बनाऊँ, आज का बनाऊँ, कल का बनाऊँ, और खाही कि नहीं खाही। तो ऐसे ही टेंशन है संगवारी हो, अभी नया नया बच्चा मन के स्कूल है ता। बाकी आप मन बने रहिहा संगवारी हो आज के ब्लॉग में। ये होगे एप्पल और ये होगे अनारदाना, बच्चा मन के नाश्ता। चल जल्दी जल्दी सर्व करे जाए। आद्या उठ ना बेटा, चल ले अब जल्दी जल्दी फिर बेटा दूध खत्म कर। फिर राम राम बोल संगवारी मन का। चल बेटा चल जल्दी दूध पी। अरे हो, अचानक से मैं जात हूँ हॉस्पिटल, काहे कि बिहन्ना से मोर आँख में होतिस हे दर्द। देखो इधर। संगवारी हो, हॉस्पिटल से जात हूँ वापस, मोर आँख में हो गे एलर्जी। अब का चीज के एलर्जी पता नहीं। नवा कपड़ा के एलर्जी संगवारी हो, डॉक्टर खुद बोलिस हे ला। नवा कपड़ा पहनेच कहाँ हूँ? खरीदे तो हस ना। क्या मागड़ मिलना? ये मागड़ बिल्ली। अउ संगवारी हो, ये देखा, मैं खात हूँ पाव भाजी। काहे कि मैं जब भी बाहर जात हूँ ना, तो मोला कुछ ना कुछ खिला पिला के ही लाथे एकर पापा। तो मोला ना आज पाव भाजी खाए के बड़ा इच्छा रहिस संगवारी हो, लेकिन ना पाव भाजी बड़ा महंगा रहिस संगवारी हो। बाहर 60 रुपया प्लेट संगवारी हो, मतलब 60 रुपया में सिर्फ दो पाव। घर में बनाहा ना, 60 रुपया में चार पाँच झिन निपट जाए ततना कन। खैर, वो तो ठीक है संगवारी हो, मोर तो फेवरेट है पाव भाजी, तो मैं यही सोच के खा लियो। अउ बच्चा मन मोरे जैसे चटपटा निकले हे संगवारी, तो उहू मन पीछे बैठ के अपन गुपचुप खातिस हे, अउ लाडो के पापा अपन फेवरेट भेल खातिस हे। ओकर बाद हमन पहुंच गेन घर संगवारी हो। संगवारी हो, आद्या अर्पित के नवा खिलौना, वो तो एकदम बेकार से फिजूल से खिलौना ले लिस। कितना अच्छा ओकर बर एक्सिलोफोन लेत रहेन। तो कैसे एकदम थक गे तइसना तोर चेहरा दिखत हवय जी। I am always charged. जा ना, लेके आ स्प्राइट। मैं स्प्राइट पीहूँ, ओकरो बर ले आ। इनकर बर नहीं भई।